रियाज़ मां ख़बर ॾींदा हलूं त सऊदी शहरी सुकून जी ॻोल्हा में 43 सालनि दौरान 53 शादियूं करण जी दावा करे छॾी है। परॾेही मीडिया मूजिब 63 सालनि जे सऊदी शहरी अबू अब्दुल्ला 43 सालनि में 53 मुख़्तलिफ़ औरतुनि सां शादियूं करण जी दावा कई है, जंहिं सबब केस सदी जो पोलीगामिस्ट सॾियो वियो आहे। हिकु इंटरव्यू दौरान हिन चयो त हिन वक़्तु सिर्फ़ हिकु औरत सां शादी आहे ऐं वधीक शादी करण जो इरादो नाहे। अबू अब्दुल्ला जो वधीक चवणु हो त जॾहिं मूं 20 सालनि जी उमिरि में पहिरीं शादी कई त मुंहिंजी ॿी शादी करण जो को इरादो न हो, छो त मां मुतमइन हुयसि ऐं घर में ॿार बि हुआ। कुझु अरसे खां पोइ मुंहिंजी ज़ाल जी विच में कुझु मसइला पैदा थिया। इन करे मूं 23 सालनि जी उमिरि में ॿी शादी कई ऐं पहिरीं ज़ाल खे पंहिंजे फ़ैसिले खां आगाह कयो। पोइ ॿी ज़ाल सां बि जहिड़ा थिया, इन करे मूं टीं शादी कई, पोइ चौथीं शादी कई ऐं पहिरीं ज़ालनि खे तलाक ॾेई छॾी। अबू अब्दुल्ला इंटरव्यू दौरान ॿुधायो त अहिड़ी तरह हिन 43 सालनि में 53 मुख़्तलिफ़ औरतुनि सां शादियूं कयूं आहिनि ऐं मुख़्तसिर तरीन शादी हिकु राति ताईं हली आहे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।